जोहार करत हूँ आप जम्मो प्रदेशवासी मन ला। आज मैं हा दो चीज में गोठ बात करे बर आए हूँ। एक तो हवय भाषा और दूसरा हवय छत्तीसगढ़ के पुरखा व देवी देवता लेके। आप सबको ले बात के जानकारी होही कि पंडित रविशंकर विश्वविद्यालय में एक भाषा भवन के निर्माण करवाए जाथे और वो भाषा हवय सिंधी भाषा के अध्ययन व शोध बर। बाकायदा ये भाषा भवन के शिलान्यास छत्तीसगढ़ के राज्यपाल जी ह करके आथे। अब वहाँ पे एक भाषण दे के आथे, वो बोलथे कि अगर कोई व्यक्ति ला अपन दुख और सुख व्यक्त करना हेवय तो महतारी भाषा से सुंदर भाषा कुछ हो ही नहीं सके। वहाँ पर के विशेषज्ञ मन बोलथे कि अगर आने वाला पीढ़ी ला अपन मातृभाषा के प्रति जागरूक करना है तो ये अध्ययन और शोध बेहद जरूरी हवय। मैं छत्तीसगढ़ के राज्यपाल जी से पूछना चाहत हूँ कि राज्यपाल जी, जैसे आप मन सिंधी भाषा के भाषा भवन के शिलान्यास करके आए हा, उसने कब आप मन छत्तीसगढ़ी भाषा के भाषा भवन के शिलान्यास करके आई हा? हमन देखत हन कैसे आप मन बकायदा छत्तीसगढ़ में पर प्रांतीय मन के भाषा ला बढ़ावा दिए बर बड़े से बड़े कदम उठावत हव। यहीं पे छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला कैसे दोयम दर्जा में रखत हव। जबकि होना तो ये चाहिए कि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा के शोध व अध्ययन बर भाषा भवन के निर्माण करना पहली प्राथमिकता होना रहिसे। लेकिन बड़ा दुर्भाग्य के बात है, छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ी भाषा ला ही दोयम दर्जा में रखे जावत है और बाहरी प्रांत के जतेक भाषा है ओकर बर बड़े-बड़े भाषा भवन के निर्माण करवाए जात हेवय। बात करूं छत्तीसगढ़ के पुरखा व देवी देवता के, आप मन जावव, देखव जगह जगह म कैसे छत्तीसगढ़ के पुरखा देवी देवता ह पूरी तरह से जर्जर हालत में पड़े हुए है, कैसे धूल धड़का और कैसे स्थिति में पड़े हुए है, आप मन देख के आवव। जब हमन ये बात ला लेके जो जिम्मेदार व्यक्ति है उमन के पास में जाके बकायदा आवेदन करथन कि जिस प्रकार से हमर पुरखा मन, जिस प्रकार से हमर देवी देवता मन जर्जर हालत में पड़े हुए, ओकर लिए आप मन उचित कदम उठावा, ओला मेंटेन कराओ, तो बड़ा दुर्भाग्य के बात है, अभी भी वो चीज में ध्यान नहीं देवत है। यहीं पे बाहरी प्रांत के व्यक्ति मन अपन देवी देवता ला, अपन पुरखा ला छत्तीसगढ़ के चौक चौराहा में स्थापित करवावत हे, और वो अतेक मेंटेन हेवय, ओकर बावजूद भी ओकर सौंदर्यीकरण पे बकायदा सरकार ह बड़े-बड़े निधि पास करत हेवय। दुर्भाग्य के बात हेवय कि छत्तीसगढ़ में ही छत्तीसगढ़िया पुरखा मन के, देवी देवता मन के पूरी तरह से अपमान करे जाथे और बकायदा बाहरी प्रांत के जो देवी देवता हेवय, जो उमन के पुरखा हेवय, ओकर सम्मान करे जात हेवय। जबकि होना तो ये चाहिए कि छत्तीसगढ़ के देवी देवता पुरखा मन ला पहली प्राथमिकता देना चाहिए, पहली उमन के मेंटेनेंस उमन ला करना चाहिए, उमन के रख रखाव के ऊपर ध्यान देना चाहिए, लेकिन होवत उल्टा हवय। बाहरी प्रांत के हर एक चीज ला बढ़ावा दिए जावत हेवय और छत्तीसगढ़ के हर एक चीज ला दोयम दर्जा में रखे जावत हेवय।